ते नमः यातैषु शिवतमा शिवं बभूव ते धनः शिवासरव्या याततोतयानवर्द्रमणया याते रुद्रशिवातनवरघोरपापगासिने तया नस्तनवासन्तमया गिरिशन्ताभिचागसीः यामुषिङ्गिरिशन्तहस्ते विवर्षस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गिरिमाहुगुंसे पुरुषञ्जगतो शिवेन वचसा त्वा गिरिसाच्च वदामसे यथा न सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमनासदो अद्य वोचदसि वक्ता प्रथमो दैव्योऽभिषगो अहेगुश्च सर्वाञ्जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असव्यस्ताम्रो आरुणवतबभ्रुस्सु मङ्गलः ये चेमागुं रुद्राभितो दिक्षु श्रुताः सहस्रशो वैशागुं हेडयीमहे असव्योऽवसर्पतिनीलग्रीवो विलोहितः हुतैनं गोपादृशन्न न त्रिशन्नुतहार्यः हुतैनं विश्वाभूतानि स दृष्ट्वा मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्तु सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्नियोर्जां यास्तते हस्तैषवः पराता भगवो वप अवतत्यतनुस्त्वगुं सहस्राक्षसते शते निसेरे शल्यानां मुखा शिवो नः सुमना भवा विद्यन् धनुःकपर्तिनो विशल्यो बाणवागुं उता अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः याते हेतुर्मेडुष्टमहस्ते बभूव ते धनः तयास्मान् विश्वदस्त्वमयक्ष्मया परिभुजां नमस्ते अस्त्वायुधायानादताय धृष्णवे उभाभ्यां ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् रनक्ति विश्वतः अथो य ईषधिस्तवारे अस्पन्निधेहितां नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्रिशीमते पथीनां पतये नमो नमो बब्लुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ताताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय